पण गंधायनी जेरे अंगांग, श्वास निकळेनी जेरे अंगांग। हा, हा। क्षणोक्षणी हाची करावा विचार, अन तरावया पार भवसिंधू। वा। जो आपणेन कू तरतू आय पर। शाबास। ई मार्ग काढा, ई मार्ग। काढे रो। कारण एक भजन कच। जतेताणी रामफळ खावोनी, वतेताणी देव केनी पायनी। वा, वा। जतेताणी रामफळ खावोनी, वतेताणी देव तो पायनी। जतेताणी रामफळ खावोनी, वतेताणी देव केनी पायनी। आहो। जतेताणी रामफळ खावानी। हा, वते लगू देवन पायनी रा। देव केनीच पायनी। वा। हा। शाबास। रामफळ खायरो कळीचा आहे। हा, हा। आणि ऊज विषय हमारो देवदास महाराज मांड मेलोच। वा, वा। रावणेन रामफळ कळो काई? कोनी, कोनी। रावणे एवढा भक्तिवान तो मनक्या जग धरतीप कोनी र। हा, घणो श्रेष्ठ वेतो। नवविध भक्ती पार पाडो। वा, वा। कतरी विद्ये? नऊ विद्या। नऊ विद्या भक्ती पार पाडो। शाबास। सीतान पाडन लायो। हाव। भेनेर नाई। शाबास। आणि भेनेर नाई रकाड मेलो। वा। ओर आवडा भक्त कुणच जगेर माई छेनी। आपणो रावण। हा, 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 हा। आबेरी सीता जर लेगो, नट करन ढूंढन होटो काढरेच आपण। हाव। हो। आणि ऊ रावण सीतान एकच वात, याडी भिक्षा वाढ कियो ये वाते पर आवडा दृढ मन पकडतानी। वा, वा, वा। और आस भक्ती र, आस भक्ती र। शाबास। आपणे सरीक नवर। छेनी। आपण भक्ती कस? आपण भक्ती? मतलबी भक्ती। कारण भगतीरो मार्ग निराळो, मनक्या तो कदा कळेवाळो रे। भगतीरो मार्ग निराळो रे मनक्या। बामणो तोन रे का। भगतीरो मार्ग निराळो रे मनक्या। मनक्या तोन रे का। काय सारू लाग सेण मीठो मंगाळो। ऊचो देखू माकीरो मेळो मनक्या। पामणो तोन का। काय सारू लाग सेण मीठो मंगाळो। ऊचो देखू माकीरो मेळो मनक्या। पामणो तोन रे का। वा। कना कळेवाळो छ। कना कळी रे आपणेन? हाव, पल पल उमर चली जाय भडा। चली गी। हाव, प्रयाग बाई निकळ गी। हाव, एकणा वेळ चलेगी, पण लारती पस्तान मतलब छेनी। मतलब छेनी रे लारती। उपेग पडेवाळो छेनी भडा। कारण, हाव, ये जीवनेर माई श्वास जत्तानी जत्ते लगू, हाव। जत्तानी भक्तीरो मार्ग धुंडला। हाव, जीवनेर सफल जर करेर विये। तो भक्ती। हाव। आपणेन खायसारू मिठो मंगाळो लागच। हावनी। मंगाळो झाडेन जर गे। देख। तो उपरती माकीर मेळो देखेन धात जावाचा आपण। हाव, हाव, हाव। काटकाय कर। पण उपरे माकी फका। हा, आंगडी। आंगडी। हा। आणि माई मध छ। जना खायन मळच। जना खायन मळच। हाव। वसच भक्ती छ। वा, वा, वा। आणि वावडीर माई पाणी छ। छ, छ। पाणीर उपरेती कांजी छ। हाव। कांजीन देखन धास मत र भडा। मत रे, मत। धास मत र भडा। ओन सरका हातीती दोई। कांजेन हातीती सरका। सरका। माई पाणी छ। हाव, मिठो पाणी छ, आचो पाणी छ। तेल तलीर माई छ। हाव। घाणेम घालून देख। देख। तेल निकळच। जरूर निकळच। वीरा देखो चकियो, कोई फिरत नहीं बहू कश्या, हाँ। दोनों पल के बीच में सबका हुआ आटा। वा, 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 वा। कनाई रगडिता रेतीचेही तेल गळे। तेल गळच। आपणेन तली माईन निकळरो कोनी, कलडी माईन निकळरो कोनी। हो। अन संत रेती माईन तेल काढे कच। वा। वो आज मरण सारू मिठो दाक मंगाळो छ रे। हा, वो मरण जीवते छ। हा, मरण जीवते छ। आपण तो जीवते रेन मरे परमाण छा। काई उपेग छ? काई उपेग छ? आणि वो माकीन फका। फका। माई गड्डा छ। वा, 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 वा। अतराच कोनी। काई? डुंगरेमा डर लागो देव बापा मारो। वा, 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 वा। बोल, बोल। बापा देव रे माणक्या जोडे। डुंगरेमा डर लागो देव बाप मारो। भले। अरे भाई, वा वा। घर कन आयो बापा देव रे माणक्या। कामडो तो ना। हमारी भक्ति। हमारी भक्ति। हमारी भक्ति। डुंगरेम डर लागो। हो, टलम टिलम छ हमारी। हा। रातो रात पड़गी। तो हम अन डुंगरेम जर डर लागो तो देवेन बाप मानाचा हम। हो। ए प्रभु। प्रभु। ए सेवा भाया। हाव। याडी मर्यामा। मन निभा। घर बाई मन के हात जोडच। हवनी। या मार मालकेन सुखेती लिया। सुखेती लिया। अंधार रात छ। हाव। वाटे भिकी आन बाळ मेलेस। हाव। भिक्या तो घणो मोटो भूत छ कच। वो तो चमकाना के तो काई करूया। काई करूया। हो। पण ई काई किया? हो। ए सेवा भाया, याडी मर्यामा, राम, हो। हनुमान, से मन घरताणी ले चालो रो। संकटे। संकटे। अन टन खावाचा आपण। घरन जर आवगो, हो। तो बाई मनक्या जर पूछी तो कच, नी, हो। वो तो भिकी आन बाळ मेलते नी। हा, हा, हा। पिदाड्यान। हा, हा। वो तो भारी मोटो भूत छ क, तू वो तेन कु काई आयो? हो। बहादरेम ताकत हेती करना है। मग काई कमेत छु काई। हो। हमारी भक्ति। कळजेर पाणी छुटेन कर रो तो। हो। जना देवेन भजतो करना आयो। हा। देव सुकेती लान घर छोड़ दिनो। देख। जना वोर बाप बणगो। बहादरेर माई ताकत हेती करना आयो। हो। अतरा तो हम देवेन फसारेचा। हाव। पण देव हमार सरीको कु ही है? काई फसच काई देव? अतराच कोनी रे भडा। हाव। देवे कन कचरो नारेळ खिसे माई। देवा केरो झाडे वाळो छे रे माणक्या। तांबडो दोन का। देवे कन कचरो नारेळ खिसे माई। देवा केरो झाडे वाळो छे रे माणक्या। तांबडो तोड रे का। हो, हो। तम देवेन नारेळ फुडेन जावचो। हाव। हमार सोर वात केरो छु। हाव, हाव। एक नारेळ, हाव। आणि एक बारक्यासा छोरा सोबत। दे। कचोळी लेताणी। कचोळी ले। देवे कन चले जावाचा। हाव। हं। अन टर्पल काढून देवे मुंडाक फेक दाचा हम। कचरो। उपरेर टर्पल। हाव। म्हणजे नारळेर लटा। लटा, लटा। वकडन वत फेक दाचा। हाव। हं। आणि फटकेशी नारळ फोडताणी, हाव। बेटा, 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 कचोळी मांड, कचोळी मांड, कचोळी मांड। पकड जल्दी पाणी। छोरार हातेम कचोळी घरती ले जावाचा। हाव। वो पाणी जको कचोळीमा। कचोळीमा। पीले बेटा, पीले। पीले। नकेती कचरन। अतरा को। अतरा को, अतरा को। देवे मुंडाक दी कचली मेलाचा। दर्शको मेलेची। हा। हा, हा। सारी खोबळा खिशेम घालेची। खिशेम घालून लायची। आणि दशेक नकेती कचरन मुंडाक मेलेची। आणि वो मेल मेलो जो काही, वो छोरान काही बेटा। बेटा धोकलं नी। धोकलं। आणि वही आणि वही पाळलं। पाळलं। कर, कर, कर बेटा, वो दोई कचली खागो रे। अतरा देवेन फसावा केरेचो। हा। देव फसेन नकामो छ काई? छ काई? अरे बाप रे। अतरा को शिरा, अतरीक लापसी, हो। भोग लगावाचा, जय जगद्गुरु सेवालाल, मोतीवाळा, अंबर गादीवाळा, धोळी धोतीवाळा, सोनेर लगीवाळा बापू। हाव। अभी केनी हो। हो, केनी। खूप वेलेन फुलेर आसा कच वो। खूप मांगच वो। खूप मांगच। वेलेन फुलेर आसा, फुलेन फळेर आसा। हाव। जेर आसा जेन पुरो कर। हाव। कमाईम बरकत द। वाडी वस्तीरो साई व। साई व। रप्यार 1.25 रप्या कर। हाव, जनगानी रो साई व कच। तू मत हम चुके तो चुके, पण तू मत चुक। हाव। आवडी भगवाने कन अतरी हुशारी। अतरी हुशारी छ। मतनी। कारण ये जीवनेर माई आतानी फसावा मत रे भडा। हाव, हाव। आणि आपण फसा मत। हम केरेचा देवेन हम फसारेचा। हा, हा, हा। पण देव जर फसायनी, देख। मलाण लाभे देनी, मलाण। लाभे देनी, मेळ लागे देनी वो। हा। करतानी, ये हमार भजनेर उपरिया शिवाजी राठोड इंजिनियर आणि वसंत जाधव ग्रामसेवक आणि विलास जाधव इंजिनियर, ये तिन्ही कर्मचारी संगती 501 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद। फक्त? हा? ओ, सही मार ग्रामसेवक, सही मारे। हा? दच, दच, थांब, दच। वसो, वसो बोलनी। हाव। वसो बोल दच वो। वा, वा, वा। अरे, हो। दान करणू कोनाई बी। दान करणू। काई कच? हा। महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज के मेलोच। हाव, हाव। धन, धन, कतराई कमाई करो। हाव। म कोनी केरो, मार खिसे माईती करन कोनी केरो, माऊली ज्ञानेश्वर महाराज केवच। हाव, हाव। धन सुद्धा होता दानाने। हा। धन सुद्धा होतं दानेती। देख। आणि मन सुद्धा होतं प्रभुर नामेती। नामेती। हाई मनेन जर शुद्ध करे रेणो, हाव, तो प्रभुर नामेती शुद्ध होच। वा। आणि धन जर शुद्ध करे रेणो, तो दानेती शुद्ध होच। दानेती शुद्ध होच। आणि दान न किदे, तो काई खरो। लक्ष्मी हुळी, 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 हुळी बाहेर निकळच। दान म्हणजे हमनेन कोनी केरे। हमनेन काई गरज छे? हमनेन काई गरज छेनी पिसार। हो। पिसार काई गरज आपणे? काई गरज छे? अजिबात गरज छेनी। हो नी। हा? आय? हो नी? वा, वा, वा। अरे, युट्यूबेर माई नाम केरो, प्रत्येकेरो जावच काई? हा, भाग्य लागच हो ना। भाग्य लागच हो ना। करतानी, हो। कैलासवासी हमारो भेनोई, हो। खुबा उदा राठोड आणि सीताबाई हमार भेन, हा, हा। खुबा राठोड, हो। आणि रुस्तुम खुबा राठोड आणि यमुनाबाई रुस्तुम राठोड आणि गणपत रुस्तुम राठोड, गजानन रुस्तुम राठोड, डॉक्टर, इंदू सावंती, अतरा भले मनक्या सावंती, अतरा भले मनक्या सावंती। Doctor, doctor. हाव। हात तपासेर दिसता। दशेको लोई काढेन 500 रुपया लोचू भरा। हो। 101 रुपयार पारितोषिक आव, धन्यवाद। वा, वा, वा। धन्यवाद, कार्यक्रम सुरुवात। शाबास। करन भजन कच। हाव। की जीवनेर माई आतानी आपणेन, आपणे जीवनेर भलो करले सारू। वा, वा, वा। खूप काही असे सुंदर भजन वेवाळ छ। हा। आनंदेती सांभळो। जीवन शुद्ध करे सारू। हा। पेना हमारो जीवन गदळो रहे। हावनी। हमारो जीवन, हम आंगोळी कोनी करते ते। कोनी, कोनी। हमार कपडा एकच कपडा पेरेन। ओर सारू कोनी करते ते। डपडा कच सात। झिलकरीन से काही। इंजिनियर शिवाजी राठोड। हा। ये हमारे भाऊ संगती 61 रुपया पारितोषिक मारे दोई झिलकरीन। वा, वा, वा। हवा। आणि म्हणून पारितोषिक दिने जेर बदलेन मारो तमनेन कोटी कोटी प्रणाम, मन मती दो। हो। म्हणून तोही दो। करतानी, वा। हम शुद्ध कना हेते? कना? हम पेनार काळेमा हमार मारी देखणीर माई, मार लार लार जर दिटे, हा, हा। तो हमार याडी बाप 15-15 दन आंघोळी कोनी किदे। हा। हमार डिले मेल, हमार याडी बाप हमनेन चड्डी दराव। हा। एक चड्डी। एक। 12 मिनार माई एक चड्डी। हा। ओ चड्डी पर येता, रामराव महाराज आव जना वो चड्डी उप धडपा धडपा हमारी। धडपा धडपा शिडे हे थिकळी। थिकळी, थिकळी। हाव। हो, देवदासन मालम छ। आणि ऊ थिकळी जको हमनेन नरम लाग। नरम। जसो काही गादी बेटेणू हम। हाव। अतरी हमार लार थिकळी। देख। आणि ऊ घसरगुंडी कर कर वो थिकळी फाट जावा। उजी फाट जावा। जना हमारी याडी के बेटा, बेटा। बेटा सितिया, हाव। होरा रे, अर दोई लार चांदा निकळ रे तर बेटा, आजी गोदडी should the. देख। उजी जाड हे जावा। हाव। अतरा गदळ लोक रा हम। कोरी कोर हमणेन उपरेती पाणी घाल। हवा। उंदूर, उंदूर। कणदोरी। पण डोर कोनी हेती भाऊ। हवा। वन कणदोरी वर उपरेन घालेरो चेडी रे। काडी। अन काई का, जेवणेन बेसगे, हा, तो काडी ढील करनाका। ढील, ढील। ढील करनाका। ढील करेरो बेटा। हा। हो। पछ तंग हे जावो। जना खायेन बी कत मळ रे। कशेर मळतो तो असो? ढील करनाका। हो। अन भूक लागी तो हेट उतरेन करू। जना वन काडीन आटी मारा। आटी मारणू लाग। आवडा वेलार दन रे। हाओ। अतरा वेलार दने माईती डोकरी गीद काडी। काडी, काडी। पेनार काळे। हाओ। असो गीद काडी। वा। असो गीद काडी। तो गोरमाटी सदरगे। कोरी कोर चुलेकन बलान खरारेच आपणेन अब। हाओ। जना डोकरी क, बाई तमनेन आईनी तमनेन ऊ गीत। आईनी जेन सांभळलो। हाओ। अन फुकट मत सांभळो। तमनेन खरो, खरो जो खरो जो। हाओ। हा। अब बाईरो गीतच तम बोलच, बोलच केरी तो तमनेन बोलणं होता छू। हाओ। म्हणजे तमारो गीत न वई। ई पेनार डोकरीरो गीत। वा, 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 वा। कारण एक यूट्यूब जारो छ। हाव। कारण भजन क। हा। गीत क, गीत। शाबास। भजन कोनी, गीत क। जना डोकरी क बेटा। हाव। कसा नाजी काळो कुरा। वा, वा। कसा नाजी काळो कुरा। हा, हा, हा। कसा नाजी काळो कुरा। कसा नाजी काळो कुरा। ए मेरे भाई। कसा नाजी हसे ना करला रा। कसा नाजी हसे ना करला रा। वा रे भिंगरी। कसा नाजी आंघोळी करला रा। कसा नाजी हसे ना करला रा। ए मेरे भाई। हो, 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 हो। काई कहू? ओर बेटा नाम कसनजी र। वा, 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 वा। ओ डोकरी बेटा। शाबास। कसनजी। हा। जादू, जादू। भजन सांभळा। हाव। भजन बोला। दिल्लगी तो सदाईच। जसे को हम आये, हमार मुंडे माईती जे शब्द निकळच। वा, वा, वा। तम हमार पेक्षा विद्वान छो। हाव। खूप काही। खूप काही विद्वान छो। हाव। पण उपरेती छो। काही माहिरी वाते छ। वा, वा, वा। जीवनेरी। ओ वाते तम सांभळलो। सांभळो। काई तोय तमने मळणो। हवनी। नी तो सार रात पाकळडान काई नाही सापडला। हनून नाही हेणू भेना? हव। कारण कसनजीन डोकरी क। देख। जना वावडीन कुओ क। कुओ की। जना डोकरी कुओ क। हा। कसनजी काळो कुओ र। हव। कसनजी स्नान करल। करलो। पाणी भेळदा। हा, हा। वावडीम जो बेटा। जो। स्नान करल का? अब तो आंघोळी करायचं आपण। हवनी। जना स्नान करल का? देख, देख, देख। तो काई याडी का केरीची तू हायनू? कहा? बेटा, हो। तोन बादेम कियू म। हा। तू अंगाडी स्नान करल। करल। कसा नाजी धोळी धोती पेरला रा। हे वा। आ भाई। कसा नाजी धोळी धोती पेरला रा। कसा नाजी धोळी धोती पेरला रा। वा भाई, वा भाई, वा। कसा नाजी धोळी धोती पेरला रा। ए मेरे भाई। जी, बामण बडा जोरा। अरे भाई, वा वा। कसन जी, मारवाड़ी बडा जोरा। ए मेरे भाई। हो, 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 हो। काई कहू? हा। बेटा कसन। हो। स्नान करल। करल। धोळी धोती पेरल। पेर। बामण बणजो बेटा। बामण बणजो रे बेटा। काई कहू? हाव। बामण बणजो बेटा, लोक उपरती पाणी घाल रेच। देख, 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 देख। मारवाडी बणजो। बण। जना हम आंघोळी किदे। हा। जना हम धोळी धोती पेरे। देख, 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 देख। जना ये माळा कुल कुर कुर आपणेन बलारेच। हाव। सरपंच बणारेच आपणेन, आपणेन सदस्य बणारेच, उनुर चुल्ले कन बेसन खरारेच। हाव। खापरेर घड्याम चिपाम जर पाणी पिलदे हम, तो चिपा फोडला के। हाव, बाटली के दिने। घड्यान जर छिपली दे। घड्या बाट गो करन घड्या। घड्या फाट गो करन घड्यार पाणी कोनी पी देऊ। हाव। एवढा हरामी लोक हेते हम। अब तो आपणी पातळी बाटी खाय सारू आशा कर रेस। वो तो दसराव करे तो सळोई सारू घुणे जारे बापू भडकन। लईच भारी लागती कशी। हो। ये हमारे उत्तम महाराज संगती नी, उत्तम महाराज भजन मन अतरा कन रे कनाईच कोनी सांभळो। अन घणो सुंदर बोल रो नी। वा, वा, वा। अभ्यास कतरा कर मेलो छु। डग डग हाल रो छु म ओर मुंडा का। कारण हमार कोनी, तू बाहर निकळ, ऊ मंदिर काम छोड तू। पिसाच पिसा ये मा। लबाडी कोनी, बोले रोन पिसा ले, बोले रोन पिसा ले। कारण हमारे, हाँ? छिचार से हमार दी। बाहर ले जाओ, गंगावन, वसंत। वन हाय गाय मत करो, काढो बाहर। उत्तम महाराज सावंती हमार 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओर सातोम सात शिवाजी राठोड इंजिनियर आणि विलास जाधव इंजिनियर ये दोई सावंती 51 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। अब आपणेन आपणे जीवनेर माई आतानी राम तो वा, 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 वा। देखो, राम प्रभु दशरथेरो बेटा। हा। भगवान, भगवानेन चोरेन कमी कोनी कर रे लोक। आहा, तमे हमेन। तमार हमार काही विचार। तमे हमेन छोडेवाळच काही लोक। भगवान रामेन चोरेन कमी करेनी लोक। हाव। तो तमार हमार काही विचार। काही विचार। रामा भजो अनमोल वेळ जारीच। वा, वा। रामा भजो रे अनमोल वेळ। रामा भजो अनमोल वेळ। अन प्रभु भजो रे अनमोल वेळ। रामा भजो अनमोल वेळ। कमाल छ देखो। हो। मन ये वाते हरदे कोनी ते हमारे देवदास महाराज हरद कर दिनो साबाल। वा, वा, वा। भूल गो तो म चकलार। भजन वेगळे निकळ की आपण वो कत वाते हरद रेन गीच। हवनी। हवनी। नी तो खोतरू कुरी सु जिल्हार। हा, उच केरो सु। जीवनेर माई। हा। जेन 18 पद्म वानर दळ। हा, हमारो रुस्तुम सर देवला तांडा, एर सावंती 61 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। 18 पद्म वानर दळ, 72 कोटी रीछ, देख। 56 कोटी माकड। हा, हा, हा। आवडा दळ प्रभुरो नाम, जय श्री राम, जय श्री राम कर। हा, हा। आणि एवढी रावणेन, एवढी देखो नी दशको फरन। हो। उई डावो मनक्या कोनी हेतो। साधा ना रहू। आचो मनक्या रहू। हाव। आपणेन सीतान, एकी सीतान चोरन लायो। हो, हो, हो। तोर मंदिर कोनी बांधे दिने जगेर माई लोक। रावणेर नाम कोई लेनी। हाव। अन आपणी कई की सीतान चोर ले जारेस। देख। आपणी सीता। हा। वरस दिवस रिसारेचा। आणि वरस दिवस दोईन बलान करण लारे। हो। का? काई मांदो काम की, ऊ तो भेनेर नाही रकाडो। वा। पण ई तो बेटबेटा लेन आरोच आपणो राम, रावण घरन। दोईर तुलना जर किदे, हा, हा। हम कतराई पटीती लार छा। खूप काही छ। करन भजन केर छ। हाव। प्रेम बाजो अनमोल वेला। रामा बाजो अनमोल वेला। सुवेळारी झुपडी मा। वा भाई वा। दोई बाई कोना मेल रे रामा बाजो। प्रेम बाजो अनमोल वेला। ये हमारे भजनी रुपया प्रकाश खेमा राठोड, चेअरमन माळाकोळी, इंदू संती 100 काय 100 रुपयार पारितोषिक। ई कोर कशेन लाय मारसू? लकलुकान लानी बडा कोर लान काही करीची। कारण, ए भिया, दसेक सांभळन लो। ई हम असे भजन हमार देवीदास काढोच करन दसेक बोल रे छा हम। वा, वा, वा। नी तो आबेर भजनच वेगळे गे भाऊ। वेगळे छ आब। का तो आपणो रामायण। हा। रामायण म एक बाजू कोनी ले जावलो। ई रामायण। हा। आणि ऊ रामायण दोई तुलना करेर छ आपणेन। वा, वा, वा। की रावण कसो छ न राम कसो छ। हाव। करन भजन केरो छ। काई? प्रेम बाजो अनमोल वेला। राम बाजो अनमोल वेला। हाय रावण मरण भाई। वा भाई वा। खोदे भोयार जमी माई रामा बाजो। प्रेम बाजो अनमोल वेला। रस निकळी जाय, रस मुंडी माईन। डुलुक रस मनक्या। मग्न वे जाव। मग्न वे जाव मनक्या। काई? हमारो देवीदास महाराज कियो। वा, वा। पुचडी प पुचडी, पुचडी प पुचडी, पुचडी। आवडीच पुचडी रे। जे लंबायो कसतो ऊ वेटाळो घालन, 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 ऊपर आवडाच मुंडो किदो रे ढेकरो टेके पुरता। हा। ऊ तो ऊ लंका माईर वाते की, वतेर कोनी वाते। अन वरे ऊपर बेसगो मारुती। बेटा, ले जाय कतीन कलो। हाव। देखो भगवानेन, भगवानेन कला को चारुडीन पुचडी छ। हा। चारी पारे करी लोक चारुडीन 18 पद्म वानर दळ, 72 कोटी रीठ, 56 कोटी माकड। ए लक्ष्मण, से बेटे रे भार। हा, हा। जागते। करन? हो। जागते बेटे सेना। छेनी मालम केनी केन रे रामा बाजो। प्रेम बोलो अनमोल वेला। जागते बेटे झालो का? बोल, बोल, बोल। केनी मालम छेनी देख रे रामा बाजो। प्रेम बाजो अनमोल वेला। पुचडी माई हनुमान ऊपर। अन चारी वडीन सेना। आय कतेन। काई लागतो? ले जाय कतेन बेटा कला। हो। हा, पण वही हुशार। देख। हा। अभी चोर देखो न तम, आंगा सुतराचा लारती घर फोन लागे। हमार तांडो न हमार देवला नाईक तांडो तो यक्का पडो तो। झगला कोनी जाय दिने, झगला लोकुर आचो सो दकातो। देख। पण आज संत चरणी रज लागताही सज अन वासनेचे बीज जळून जाय। जना मारुतराव महाराज तांडे म आयो, हा। सेरो वासनारो बीजच बाळ नाको। वा, वा, वा। वो तो मारुतराव महाराज आयो ना, हमार तांडे मेहरबान राठोड आयो। शाबास। थोडो धफेगो मार खा। पण जांग्याच पेराया बिचारो सेन जेलेम ले जातानी। वा। हाव रे। आज हमार रामपूर तांडे सारू यूट्यूब जरीच वाते। हाव। आज हमारे रामपूर तांडे सारू मेहरबान राठोड डीआयएसपी। शाबास। देव बणगो देव। कारण रामपूर तांडो जागेप छ। आणि देवला नाईक तांडे सारू, हा, हा। मारोतराव महाराज देव हेन आयो। दोई तांडेन धोन गंदगीच काढ लेगो, गंदगी काढ। कारण रामा बाजो अनमोल वेळे, प्रेम बाजो अनमोल वेळे। आई रावण, माई रावण। जमी माईन बोयार खोदवे रामा बाजो। महाराज। हो। लक्ष्मण महाराज भजन्याच भेना आणि झील कररोस। मन वरोज अभिमान छ। देवदास भजन करीस। छ काई मोठेपणो एर माई? कति म कियो छू काई तमने? बोलावो ने एक बार, तम भी सामळो ओर भजन। हवा, करतानी, हा। आज झील कररोस मार। जत नानक्यापणो छ। हो। लहानपण देगा देवा न मुंगी साखरेचा रवा। ज्याच्या अंगी मोठेपण, त्याची यातना कठीण। देख। मोठोपणो कनाई कोनी आय देणो। काई छे, काई। म बडो विद्वान छू करन कनाई न केणो। हा, कोनी। नानक्यापणो लेन सक्कर खाणू, सक्कर। हा। कारण ऐरावण मैरावण दोई भाई काई विचार किदे। हा। मन प्रश्न आयो तो देवदासी। वा, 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 वा। यादगिरी न गुरुजी। अन ऊ गोविंद महाराज काईच यादगिरी वाळो। नाचाळो। प्रश्न घालो मन। ऐरावण मैरावण भोयार खोदे जको कलागो, धूड कत फेके? ये माटीन मालूम छ। कत फेके देवदास? म अंदाजेती ठपकारो। हो। अंदाजेतीच। धूड मको समुद्र कंती सुरू किदे, अन लार पाणीम लोट दिने मको धूड। आवगो नी कलागो। हा। पुस्तकेम छेनी, कतीच काई छेनी। छेनी। अतरा वेंडे लोक सर आपण। हो। तो भोयारे माईन, भोयार काढते, काढते, काढते आये, कोरते दोई भाई, अन राम लक्ष्मणेन पाळ लेगे। लेगे रे, लेगे। देख। हो। जना एक सट्ट बेटे रे। वा, वा। दाडो निकळे ताणी। हनुमान पुसळेर ऊपर लट बेटो रो। भुभुकार मारतो। हो। हा। अन घर तो ठालो कर लेगे। देख। हो। जना प्रभु के लागो, प्रभाती दिटे। हा, हा। तो छेनी हेट। छेनी। हेट दिटे तो भोयार। हा। हनुमान, सारी जनता परेशान हेगी, परेशान। हेगी। पछतायो, पछतायो रे मनक्या। हाँ? पछतायो, पछतायो रे मनक्या, अब तरी जागो, चोरान के देने खागो रे। म्हणजे दोईर वात केरो छू म बना काई? हाव। वन राम लेगो, रामेन ऐरावण मैरावण लेगे, अन आपणे माई राम छ। येन कुण लेगो, ई वात होटल रोज। हाव। संसार आणि परमार्थ दोई बी। अच्छा, अच्छा। पछतागो, पछता रे मनक्या, अब तरी जागो, चोरान के देने खागो रे। पछतायो, पछता रे मनक्या, अब तरी जागो, चोरान के देने खागो रे। पछतागो, पछता रे मनक्या, अब तरी जागो, चोरान के देने खागो रे। पछतायो, पछता रे मनक्या, अब तरी जागो, चोरान के देने खागो रे। आओ। पछतायो, पछताय रे मनक्या, अब तरी जागो। अरे चोरान ये खेतेन खागो, खेतेन खागो।